देखियो इहे छथिन मिथिलांचल वाली कनिया उफ अंजू झा। लेकिन ई खाना तो अभी बड निक बनबै छै, एते निक कि बताऊ। लेकिन अहाँ के हम इनकर बारे में एगो बात बतबै छी। जब ई बियाह के एलखिन न पहला दिन तो एलखिन तो ई रहथिन अपन बाबू मतारी के सबसे प्रिय बेटी। इनका खाना बनावत सीखलखिन नहीं तो एलखिन तो हिनकर पति देव दलखिन कि लिया कनिया अहाँ कुकर में खाना बनाऊ। कनिया कुकर देखने नहीं ओहो एक कुकर में चावल दाल सब कुछ बनावा वाला। एगो में दाल में पानी ज्यादा डाललखिन, चावल में पानी कम डाल, सब जरा जरा के सबके परोस देलखिन।